तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बनी बिल्कुल दर्दनाक ब्लास्ट खतरनाक मैटर, भोजपुरी दर्द भरा बेवफाई सन। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के अब बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में गर्दा मचा दी। लेकिन इससे पहले रुआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहता नहीं, गायकी रुआ के पसंद बा आ रुआ के बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गल बेन तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे चाहे भोजपुरी होखे, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, चाहे रुआ बढ़िया से बढ़िया म्यूजिक बनवा सकिले। हम अलग से लव संग, ऑर्केस्ट्रा संग, बेवफाई संग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद संग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे वो अपने मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रुआ सबन से कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी, चैनल पर पहला बार बानी, चैनल पर बिल्कुल नया बानी, तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लागता, गाना रुआ सबके बढ़िया लागता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रुआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई, हर एक आदमी के दिल छू जाई गाना। ये बिल्कुल हिट मैटर, बिल्कुल ब्लास्ट मैटर बा, प्रेमी प्रेमिका के हार्ड टचिंग ब्रेकअप सॉन्ग बा। ये उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की से बेपनाह मोहब्बत के रहता और वो लड़की के सगाई हो जाता और शादी होके वो लड़की अपना ससुराल चल जाती है। एक दिन लड़का ओकरा के फ़ोन करता है, अपना दिल के दुख कैसे बतावता कि जब से चली गइल छोड़ के ससुराल रे गोरी, कि जब से चली गइल छोड़ के ससुराल रे गोरी, तब से बिन तानी घूमी घूमी कबाड़े गोरी, कि जब से चली गइल, कि जब से चली गइल छोड़ के ससुराल रे गोरी, कि जब से चली गइल छोड़ के ससुराल रे गोरी, तब से बिन तानी घूमी घूमी कबाड़े गोरी। पागल कही के भगौले बा, कि पागल कही के बा भगौले परिवार ये गोरी, कि पागल कही के बा भगौले परिवार ये गोरी, कि तोहरे याद में बिनीले हम कबाड़े गोरी, कि तब से बिन तानी घूमी घूमी कबाड़े गोरी। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबके बेहद पसंद आइल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवावल चाहतनी, तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75, तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकिले। लेकिन इससे पहले रुआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भी क्षमा चाहतनी, जैसे कि हम गायक ना ही रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक लिए नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव।